जय जोहार, खबर 36 म मैं गरिमा आप मन के स्वागत करत हूँ। कहे जाथे कि गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर् देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परम ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु ही वो होथे जो हमन ला भगवान तक के पहुँचे के रास्ता बताथे। अइसे म कोरोना समय म आप मन जानत ह कि कतना सारा समस्या सामने आत हे अउ सरकार के बहुत कन योजना भी चलत हे। सूखा राशन वितरण योजना भी ओमा से एक हे, जेमा धांधली के खबर सामने आत हे। स्कूल हे जहाँ एक जो सूखा वितरण हे ओमा घपला करे जात हे। गुरुजी अउ समूह के जो लोगन हे वो आपस म मिल के ए घपला ला अंजाम देथे। आप मन जानत हा कि कोरोना के समय म मध्यम वर्गीय परिवार अउ गरीब परिवार ला कतना कन परेशानी के सामना करना पड़त हे। ऐसे म जो सरकार हे वो कई योजना निकाल के समस्या के समाधान करे के कोशिश करत हे। ऐसे म एक बड़का खबर आत हे लोरमी ले, जहाँ स्कूल द्वारा सूखा राशन वितरण करे म घपला करत हे, घोटाला करत हे मन मिल के, जेमा गुरुजी मन भी आपस म मिले हुए हे अउ जो सूखा राशन के जो वितरण होना हे, वो हा पर्याप्त मात्रा म, सही मात्रा म नहीं होवत हे। स्कूली लइका मन ला ये वितरण करे जाना हे। जैसे कि आप मन जानत हा कि पहली मध्यान्ह भोजन के वितरण करे जाए अउ अब कोरोना समय म मध्यान्ह वितरण ला बंद कर दिए गए हे, बल्कि सूखा खाना घर घर पहुंचाया जात हे, ताकि लइका मन ला पोषक आहार प्राप्त हो सके अउ ओमन अपन पढ़ाई ला जारी रख सके। ए खबर म जो स्कूल के प्रधान अध्यापक हे अउ जो वितरण करइया संस्था हे, तेकर का कहना हे, आवा जानबो। समूह। अच्छा, जो चावल, दाल सब म कमी दिखत हे, ओखर लिए का कहना हे आपके? एतके एतके भरे के रिहिस का सर मन? लिस्ट नहीं बताए? लिस्ट बताही। बताए रहिस कि नहीं बताए रहिस आप मन ला? बताए रहिस। तो फिर कम काहे करे? कम डाले? मात्रा कितना कितना? मात्रा कितना कितना मात्रा देना है? कितना कितना, कौन कौन से क्लास के बच्चा मन ला देना रहिस आप चावल? वो तो ऑफिशियली पता है कि पहली से पाँचवीं तक देना है। कितना कितना देना रहिस? चावल कितना देना रहिस? जितना है उतना दे रहे। तो बताओ, आप मन समूह वाले हो, आप मन जब पैक करके लाए हो, बताओ कितना देना रहिस? दाल कितना कन के पैक करे हो? घर में अपन हिसाब से तौल लो, कम कम, उसके बाद लाके यहाँ दे दो। नहीं, ऐसी कोई बात नहीं है, जितना सबके उसमें हम लोग, सर, हम लोग कवरेज किए हैं तौल का। बोलते हैं, चटनी में कमी है, नमक में कमी है, तेल में भी कमी है, ठीक है, और बड़ी में भी कमी है। चावल में। तो वो तो पहले से पैक होके आया है घर से। हाँ, तो वहाँ से कम कम किए हैं। देखिए, ऐसा है कि थोड़ा बहुत ऊपर नीचे हो जाता है, तौलते तौलते। एक आध पैकेट, इतना सारा पैकिंग करना रहता है, अब एक आदमी तो करता नहीं है, सबका हाथ एक बराबर नहीं रहता। सर, अभी देखें। ए मामला म ज्यादा जानकारी बर हमर संवाददाता त्रिलोक कोसले जी करा बात करबो। ए मामला म थोकन प्रकाश डाला त्रिलोक जी। जी, ये मामला हरे ग्राम पंचायत के, जहाँ अपन स्कूल में जाथे कि जो सूखा राशन मिलत, जिनला देना, ओमा गुरुजी अउ समूह के द्वारा ही मिलीभगत करके राशन म जैसे चावल ला 42 ग्राम देना रहिस, जेमा 3990 ग्राम ही जाथे। दाल म जैसे कि 820 ग्राम देना रहिस, जेमा 790 ग्राम ही दिए जाथे। जैसे चटनी म 300 ग्राम देना रहिस, जेमा 250 ग्राम ही दिए जाथे। तो अब आप ला बता दिन कि सोयाबीन बड़ी, जेला 420 ग्राम, जेमा 400 ग्राम ही दिए जाथे। एखर बर हमन अउ बात करेन त पता चल, जो तेल हे, ओमा एक लइका ला मिलना हे 210 ग्राम, जेमा डिब्बा करके दो लइका के 295 ही ग्राम दिए जाथे। एखर बात करेन स्कूल के प्रधान पाठक से, कि हो जाथे, घर से पैक करके लाए मा कम ज्यादा हो जाथे। त्रिलोक जी, एक बात बतावा कि ये जो घटना हो हे, त ये घटना म शिकायतकर्ता कोन हे? एमा तो शिकायतकर्ता नहीं हे, हमन फील्ड म गे रहेन, जब देखेन कि यहाँ सूखा वितरण होथे करके, तब हमन पूरा टीम के साथ हमन जब बात करेन, लइका मन से पूछेन, अउ देखेन तौल वौल के, तब पता चलिस कि एमा हर मा 250 ग्राम मारे हे, त कोनो मा 300 ग्राम सामान दिए गए करके। त अगर मान लो अभी शिकायतकर्ता, मुख्य शिकायतकर्ता कोई नहीं है, त कैसे पता चलिस कि अइसना धांधली किया जात हे? अब एमा बात ये आथे कि स्कूल मन में जो पिकेट घर से पैक करके ले जाथे सामान, जैसे कि पैक करके ले जाए जाथे, नमक ला पैक करके ले जाए जाथे, मतलब, का बोलते हैं, चटनी ला पैक करके ले जाए जाथे, सोयाबीन के बड़ी ला पैक करके ले जाए जाथे झिल्ली में, त ओला काहे घर से पैक करके ले जाथे, त ओमा काहे कम कर दिए जाथे, काबर कि उमला तौलना नहीं रहा है, सीधा वैसे दे जाथे कि एला हम तौल के लाए हन करके। तो वहाँ चावल ला भी तौले जाथे, चावल भी मा लइका मन जैसे आथे, लइका मन के चावल ला कम कर दिए जाथे, जैसे परिजन आथे, तो परिजन मन के चावल ला बराबर कर दिए जाथे, जैसे परिजन ले अच्छा, त्रिलोक जी, एक बात अउ बतावा कि ये जो पूरा मामला होत हे, एमा जो विभागीय अधिकारी हे, ते मन के का कहना है, का कुछ रिएक्शन उमन के आए हे? हमन विभागीय अधिकारी मन से बात करे बर जब नहीं रहिन, मीटिंग में चल दे करके बताइस, और जब हमन दोबारा गेन तब वहाँ नहीं रहिन, तब हमन वहाँ से वापस आएन और हमन सोचेन कि पहली खबर चलाथन, ओकर फिर देखथन अधिकारी मन अब का एकर लिए करथे कि नहीं कर पाए। बहुत बहुत धन्यवाद त्रिलोक जी, हमन फेर ज्यादा जानकारी बर आप मन से जुड़बो। त आप मन देख सकत हा कि कैसे जे बिल्ली ला दूध के रखवाली करे बर रखे गए हे, वही बिल्ली ह पूरा पतीला चाटत हे। आज के जो गुरु हे, ते मन ला जहाँ बच्चा ला पोषक आहार के साथ उचित शिक्षा देना चाहिए, ओमा एमन धांधली करके सबके गुरु के पद अउ गरिमा ला खराब करत हे। त हमन रुकत हन एमेर छोट अकन ब्रेक म, आप मन जुड़े रहा न्यूज़ 36 म।